सभी श्रोता ने म्हारा घणा घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केऊं बेन और भाई री। तो दो बेन भाई हुवे, तो किकर बाणा माँ बाप मरे, काई भाई में बेन में दुख पड़े। पहला तो भाई घणो ही होरो हुवे, एन लास्ट में इतो दुख पड़े तो बिने राजा ले जा और कोटड़ी में नाख दे दूजा रे कहना कहना में। तो बेन किकर भाई रो साथ देवे और किकर भाई ने छोड़ावे, जिनी बात केऊं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात शुरू करूं। तो वो एक शहर हो, एक शहर वो, तो वे शहर रे मायने एक लोग लुगाई रेवे। तो वो लोग लुगाई रेवे, पहले भगवान री कृपा हूँ टाबर आन कोई टिंगर। तो भाटा भाटा देव करिया। जितो कितो देव डाणू हो जठे फिरगा। तो भगवान री कृपा हुई, वो संत महात्मा आया। तो आशीर्वाद दीवी और बान घरे चौमासो करायो। 4 महीना ताई जो बा आशीष बार फल है। तो लड़को और लड़की जलम्या बू। लड़को जलम्यो पहला, लड़की जलमी 2-4 बरा पछे। तो वो केवत में केवे नी के माँ बाप होवे ने हेंग बात होवे। अने माँ बाप नी वे तो पछे की बात होवे को। बे टाबर दोरा मोटा वे। तो वो बे टाबर 5वां 6 7 बरा हिया। और बिन पिताजी ने माताजी बीमार पड़े। 2-4 बर पहला पिताजी जावे। हाँ। 4 बरा पछे माताजी होच कर कर जाता। तो वो बे टाबर 10-10 बरा ने, एक 15 बरो ने, एक 10 बरो, बे काई कर सके नहीं। नहीं कर सके। हमें वो भाई इतो हमजणो, हाँ। जको थे देखते ही। अरे वो बाप रो ने माँ री बिन लड़की ने मन में नी आउण दे। नी आउण दे, एड़ो भाई है। इतो भाई, तो लारे बेन इती हमजणी। हमजणी। तो वो केवता में केवे नी के भाई टाबर के तो मायत मरेड़ा हुदर जावे। हुदरे, कोई बिगड़े। के जको बिगड़ जावे। जावे। तो वो बाप राखे जीवतो हेज राखे बिन बेन रो। हाँ। एन दोनों बेन भाई आपरा रेवे। जेड़ी अन्ना दो अन्ना री वे जो मजूरी करे दोनों बेन भाई। पेट भराई करे। तो वो राजा रे कचेड़ी रे मायने जितो कितो मानखो वे जको बा तो सभा तो जुड़े ही है। जुड़े है। नित रोज सभा जुड़े, तया करे राजा महाराजा रे घरे। राजा साहब रे, राजा साहब जो इत्ता दयालु, कोई बा में गम में दुख है तो नी। हाँ। तो बे हुणो ही करता। करता, बे दुख बेंचावता। अच्छा। तो बू उठे हाजरिया परजा घणाई रेवे। रेवे आगे। तो उठे थामा बू उठे बात करी। हाँ। क्यों रे भला भगवान, एक दो बेन भाई है। हाँ, दुखी है बड़ा। बड़ा दुखी है, बे इत्ते ताक बिचिया देखे वे तो रोटी हाची कर जाणे नी, साग सही रांध जाणे नी। एन कणे आड़ोसी पड़ोसी जिमवाड़े, एन कणे बे इत्ता दुखी है लई, बारा माँ न बाप दोनों जाता। तो राजा साहब ने दिया आयगी बू। राजा साहब क्यों भाई, अपारा राजा रजवाड़ा में कोई कमी है कोनी। एन हाजरिया परजा ने क्यों जावो के थे, अने अठे दोनों बेन बेन लेन आ लियो। तो वो बे झूंपड़ी में लई दोनों बैठा। हमें वो गरीबी रो घर तो एड़ो ही वे। थाकोड़ा पण बे हा दोनों हमजणा। आया वो बे राजा साहब ने देख्या, टाबर एक तो चेल पेल रो मुंडो छानो रेवे। एक उतरेड़ा मुंडा रा। तो वो बान देखते ही क्यों रे भाई, था एड़ा की करो के? थार माँ न बाप? के मारा माँ बाप जाता रिया। माने तो अबो नाक्यो धरती झेली है। हमें दुखी हाँ बड़ा, करां काई के। मैं कटे कमाऊं ने जाऊं करूं तो मारी बेन ने लाण हाथे ले जाऊं। एने ठग लकड़ी करां, लकड़ियां लावां ने बेचां ने बे आनो दो आनो पेट भराई करां। हम करां तो काई करां के माँ। दूजो मार कने की काम धंधो है कोनी। मार काका न कोई बाबा। एन माँ न बाप हा जको भगवान लेन जाता। तो वो राजा साहब काई कियो, ए बच्चा, तू चिंता मती कर, एन मारे घणा ही पड़िया मेल मालिया के। तो अठे रे जा तू भाई, कमरो दे दूं थने एक। एन तू कमरा में रे। तो वे लई कियो कि भाई मैं रेऊं कमरा में, तो मारी बेन बुटर कन कन रेवे झूंपड़ी में? तो के थारी बेन ने थार कन राख ले भाई। दिन भर तू कमाई करजे। एन आथणा थार दोनों बेन भाई हुई। रोटी टुकड़ो मारे की कमी है कोनी। मारे दासियां हाली बालदी घणी है। बे ही पड़े। थने भावे जिती रोटी। एन थारी बेन रे ले जाजे। तो वो बिन लई रे काई छे, अंदर दो आंख छे। तो क्यों की कोनी राजा साहब, आप थे केवो नी, जको मैं थारे कहणो। करूं। तो वो लड़को देख्यो वे इत्तो हमजणो। जे एक काम भोळो जे चार काम करे। चार काम करे। तो वो राजा साहब इने मिंत्री मानण लागा। ओहो। के वो मारो पक्को मित्र है। अच्छा। एन एड़ो तो मैं तो देख्यो कोनी के इत्ता राजा महाराजा टाबर टिंगर मारे कने आवे करे। एन इत्ता गांव में हाजरिया पोरादार कई राखूं। अच्छा। जित्तो ही हमजणो कोनी, जित्तो टाबर के हमजणो के। नैनी औस्था, पण अकल घणी माई। तो बू इत्तो काम करे, इत्तो साथ देवे राजा रो, तो राजा बिनो हेज राखे बेटा हूँ बत्तो। हमें बू एक दिन कई करियो, राजा बे विचार करियो। कियो भाई, घोड़ा री शर्त राखां। हैं के घोड़ा दौड़ावा री शर्त राखां। तो पांच छह गांवां में बू फेर। पांच छह गांवां में फेरिया मानखा ने। आपरा हाजरिया परजा ने आगे रेवे नी। हाली बालदी ने। कियो जाओ भाई, गांव गांव के ना आय। के राजा साहब घोड़ा री दौड़ राखी। जिणरो घोड़ो जीती, बिने मुंडो मांगे जितो इमान देऊं के। हैं के मुंडो मांगे नी, बितो इमान देऊं। तो बू बे गांव गांव जान किया। के बू चार पांच गांव, चार पांच कोह आगो गांव। तो राजा महाराजा तो आवी है घोड़ा री दौड़ करावे जण कुण नी आवे हुणे जणा। आप आपरा घोड़ा सवार कर, ए हिणगान फूटरा आवे। जिता किता राजा महाराजा, राजा लड़का बे हेंग आयगा। तो वो मोटो मैदान। उठे आया बू न दो चार दिन बाद राजा रे घरे रिया बे। एन कियो भाई आज दौड़ करावां। तो वो लड़का ने बे देखे एक राजा साहब। हाँ। दूजा गांव रा राजिया राजा। ओ लड़को इत्तो देख्यो तो हमजणो भाई, एक काम भोळो जठे चार काम करे। गरीब बेटो बेटी नी करे जित्तो काम करे। बे राजा साहब ने पूछ्यो, ए राजन, राजा साहब आपने सौ ही गुना माफ, ए कुण है? के भाई मारो मिंत्री है। पक्को। तो वो भी इक्की भर रो। पछे वो मोटो तो वी है रेवे राजा राजा। तर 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 ज्यूं मोटो तो वी है। तो वो मन में होच लियो। कियो की कोनी, घोड़ा दौड़ावण हालो। हमें बू जिता किता बे राजा महाराजा उठे हेंग मैदान में आय। हमें घोड़ा री दौड़ करावे जण काई कियो के भाई राजा साहब बोलिया के जिणरो घोड़ो पहला आई दौड़ जीती नी, वो मुंडो मांगी जको इमान देऊं के। कुण कियो? बे राजा साहब दौड़ावे जको। कियो वाह। तो बू जिता किता राजा जो ले घोड़ा दौड़ाणा हरू या। बे दौड़ाणे न बो बू एक गांव रा राजिया राजा हा। बे हेंगो पहला दौड़न आय। तो कियो वाह रे वाह, वाह ओ वाह, आप हेंगो पहला घोड़ा, थारो घोड़ो जीत गो के। थे मांगो नी, जको ही देऊं। के राजा साहब बोलिया के अन धन लाख लिछमी मारे घरे घणो ही है। तो बू बे घोड़ा जीतिया दौड़ियो नी। तो राजा साहब ने काई कियो के भाई आप मांगो ज्यूं देऊं। तो कियो धन माल सब है मारे जितो कितो है। तो बू बे राजा साहब केवे के भाई थू मारे काळजे हाथ घाल। तो कियो भाई एवो न भली मती हो, मैं तो इन लड़का ने मारे तो कोल लेव, थे मांगो जको देऊं, जण मैं तो इन लड़का ने ज। तो कियो मारे लड़का ने पूछ न मैं पहला जान। है के मैं पूछ न पहला, वो के तो थाणे हाथे मेल दूं। के केवो न भली मती केवो। मैं तो इन थारे मित्री ने। हमें बू उठे जान में लड़का ने पूछ्यो के भाई, हेवो न भली मती हेवो, सौ ही गुना माफ है। ए राजा साहब जीत, ए जीत गा न आपने मांगे। तो कियो ए राजा साहब, मने थे देई तो देवो, मैं जातो रेऊं हाथे ही, पण मारी बेन ने कुण पाली? एन मारी बेन रे कने कुण? तो कियो तू चिंता मती कर, एन थारी बेन मारे छाती माथे, मारी बेटी हूँ बत्ती राखूं, एन जितो कितो सामान है जो पुगाऊं, और दासियां निंग करने रोजीना भेजूं। पण मैं यूं कोल बचन हार जाऊं के, किकर के मैं बचना रो बंदियोड़ो, जणा मने तो थने देणो पड़ी। तो वो लड़को कियो की कोनी, जातो रेऊं। 4-6 महीना आन थारी बेन हंभाळ लेजे। तो वो लड़को कियो की कोनी भाई, मारे तो मेल ही राजा साहब जठे जाणो पड़ी मने तो। जिनी खां बाजरी बिनी हाजरी बजावणी पड़ी। तो वो लड़को रवाने वेन बू बण हाथे जातो। बेन ने केन गयो, ए बेन चिंता करजे मती। एन थारी मैं फोटो लीजूं हाथे। थारी फोटो देख, एन पछे मैं रोटी जीमूं। तो बेन रे बू यूं एकदम, एक तो चेल पेल हीक देवां। फर्क पड़े, बेन रे आंख्यां में यूं आय। तो के तू रोजे मती। ए हमें पर पिताजी हूँ बताए राजा साहब। तने घणी होरी राखी, जको थारे सेमा चाहिजे ने की सामग्री, तो तू राजा साहब ने कह देजे। यूं तू 10-15 बरी है जे में। है क्या 10-15 बरी है? तू चिंता मती। 4-6 महीना वां तने मैं हंभाळ लेऊं। तो कियो जा बीरा की कोन जातो रे। हमें बा घणो जीव दुख पावे तो करे काई लाण। बू बुठे जान बे तो वो लड़को रे। तो बू वो लड़को जको तो अठे राखता इतो बढ़िया बीने मंत्री बणायोड़ो। तो बे राजा साहब आप मंत्री बणाई आपरे पद रे माथे पाड़े बैठाण। बीने लड़का ने केवे नी ज्यूं बो करे बू। तो बो बू राजा साहब रे खने रेवतो। बीने सब ठा ही, ऊठ बैठ री हगळी। बो ही राजा खने रेतो न बो हरदम बीने ध्यान है के भाई किकर राजा रजवाड़ा में रेवे, किकर नी रेवे, किकर बोले, किकर चाले। तो बू बीने आपरे बरोबर बटाणियोड़ी राखे, जोड़े। कठे जावे तो हाथे लेन जावे। तो बू आगे हाळी बाळदी घणी रेवे। बाने री आयगी। क्यों रे भला भगवान, आपां काळा हाडका करां। इता साल या राजा साहब केवे ज्यूं काम करां। घोड़ा ने नीरणा, पावणा, ठाण बोरना, हेंग काम करणो, जठे केवे जठे आपां दुख रो काम करां। एन इन लड़का ने कठ कठूं लेन आया। एन इन आपरे खने ओदे माथे बाण। आपरे खने लान बाणे ने इतो देखियो जावे जठी हाथे लेन जावे। एन आपरे ज्यूं ज्यूं पदमी ने दे। बाने बू री है। तो बे राजा साहब घोड़ा टेलवने गया, बे गया ने बू जीतण वास्ते। उठे दौड़ करवने। तो बू बा लड़की मर्दां ड्रेस बणायो। मर्दां ड्रेस पेर बा तो रवाने। बे उठे आया ने बीने लड़की लादी कोनी। बे पाछा जावे घोड़ो लेन बू राजा साहब कने, आपरे हगे गांव में। धके राजा साहब उडीके बैठा। ए घोड़ो लेड़ा ने पाछा खाली जाता। बा लड़की जको काई करियो, धके जान राजा ने कियो, ओ राजा साहब। कियो काई? के भाई मारे अठे काम धंधो लागणो है। तो काई पगार ले भाई? के मने तो रोटी हाट राख। कुण, बा लड़की केवे। बा धके बातां करे जिते बे आई। आया न बान देख के कियो भाई खाली क्यों आया रे? थे कहता न राजकुमारी है, इत्ती फूटरी है, इंद्री अप्सरा है जू। एन राजा साहब आप परणीजे जू। आ काई बात? तो कियो राजा साहब, बा तो लड़की मर गई। एन बा लड़की बोली, लड़की ने री आई बू। इत्ती री आई देखते रो। बा लड़की बोली कि थे हाचा हो के झूठा? के भाई थारे काई लेणो देणो रे, थू पराया गांव रो, थू बीचे क्यों बोले? मारे राजा साहब री बात है। के राजा साहब री थारी बात है, मैं मानूं। पण एड़ा न्याव किना करिया हो? किने किने न्याव करिया एड़ा थान राजा साहब न हगळा? की लड़की ने मारो, की ने नी मारो। के भाई फलाना फलाना गांव में गया, बिन कमरा में रेवती बा लड़की खत्म है। के बा क्यों खत्म है? आ मैं ऊभी। एन के बे धूजिया थर थर थर। चोर पग काचा। कियो आप लड़की हो? के हाँ, हाथवार लड़की। तो था मर्दां ड्रेस लगायोड़ी। तो के मैं लुगाई री जात हूँ। 3 दिन रात्रि में लुगाई रो डर वे। तो मैं लुगाई री जात ने मैं आगू इतनी की कराऊं पाळी। तो मैं मर्दां ड्रेस पेर, मने छेड़ने वालो कोई है कोनी। के राजा साहब देखे, ए राजा साहब, आप मोटा हो, आप अधर न्याव करो, मारा भाई ने थे हाथ मांगन लेन आया, मारो भाई कठे? के मारो भाई कठे? के थारो भाई अठे है कोनी भाई, मने काई ठा। तो आप घोड़ा दौड़ाणिया, आप जीतिया, एन मारा भाई ने लाया, एन मारा भाई ने लान अठे बंद कर दियो आप कोटड़ी में। के राजा साहब धूजिया, के तो मारा भाई बताई दो, नी मैं इने गांव रो हेंग तहस महस कर। एन धूजिया डरिया री आ बात भळे केड़ी। एन के बू बे धूजे बैठा बैठा बे गोळ गूंथियो नी। बे धूजे थर थर। राजा साहब ने री आई, राजा साहब नागी तलवार काढ़। कियो थारा चेहरा रा माथा उड़ाऊं। तो बे हाथ जोड़िया, पगां पड़िया। हे राजन, आ मारी गलती है के भाई माँ आण कने फोटो देखी, जण भाई माँ जाणे ओ कूं सबाव रो है। ओ हकरो कोई। जण माँ जाणे ओ कठूं ई पकड़ ले लड़का ने जको तो मंत्री बणाई लियो। और माँ रात न दिन काळा हाडका करां, तो माने तो कदी पदमी दी कोनी। जण माने री आय। तो कियो रे गेला, ओ बापड़ो बिना मायता रो। इनी बेन उठे बैठी, अने मैं इने उठूं लेन आयो। थे कांई आंटो काढ़ियो इने पूर्वला जलम रो हो जको, इने थे कैद रे मांई दिरायो। तो बो देख वे तो कियो, हमें थारे माथा, बो कांई कियो पाछो बिने काढ़ियो बारे जणा। कियो भाई माथो मती उड़ावो, आरी करणी ए जावो, मारी करणी मैं। बा लड़की कियो के हमें थे चारां ने छोड़ दो, के नी छोड़ूं कोनी। आने जेल में राख्यो, लड़का ने दियोड़ो कोटड़ी मायने, ज्यूं आने बंद करूं के। आने केड़ी लागे के, ए भळे किमी धोखो करी। कियो ए राजा साहब, जिंदगी रे मांई धोखो करूं को, तो जण थाने फांसी लटकाऊं के। तो बा लड़की कियो बळण दो आगा, कोई फांसी लटकावणा, अने कोई मारणा। खोटो खोटा री करणी ने भलो भला री करणी। तो कियो नाखो लिजा जेल में। राजा साहब के, हाँ, हाँ, कोटड़ी बंद कर रे, मैं तो आरा मुंडा ही नी देखूं के। ओ लई शांत स्वभाव रो, एक काम भळो जठे चार काम करे। अने आपरी बेन रो मुंडो देख रोटी जीमतो, अने झूठा ने हाचा मने भिड़ा, अने इने लईने लिजान जेल में नकाई। बा जेल ही बोलता बू हम राजा रजवाड़ा हा आगे। जण के इने बापड़ा जीव ने 4-6 महीना या मांई नाख्या ने। इन तो भगवान कोई उगत वाणी। जण वो पानो लिख न आपरी बेन ने भेजियो तो बू आगे बो रेवतो नाजरियो। बुने इत्तो होरो राख्यो ने बिने इत्तो मालो माल बो कर। राजा साहब कियो भाई, इनी जान थू बचाई। थू कागद लिजान बेन ने दियो जण बेन अठे आई। ने बेन अठे केने आती। जण कियो के बिने तो थू भाई थारे हाले जी तो धन माल ले जा, थने आज हूँ काम धंधो करूँ को। तो वो लड़को न लड़की कियो मारे गांव जावां पाछा। जण कांई कियो गांव नी जावणो, आधो राज थाने देऊं। जण कियो मारी बेन ने थे परणीजो हमें। कुण कियो? वो लड़को कियो, हमें थे राजा साहब हो परणीजो पछे। उठूं मंगाई तो दी। जण पछे कियो के राजा दरबार जण राजा तो हाथ राणी हेवती जी बू। तो आछो ब्याव करियो, बढ़िया ब्याव कर और बिने राणी करन राखी, अने बिने हाळो करन मानियो ने राजपाट आधो। तो एड़ी बू बेन करी, तो केवत में के नी के नर बीचे नारी बड़ी वे। नर ही घणी आ बातां वे, पण बे तो हीजड़ी आपरी कर बताई। अने आ लाण मड़द रो ड्रेस बणा पैर, अने आन आपरे भाई री जान बचाई। नी जण वो तो भाई लाई कैद में पड़ियो रहतो। बिने बारे कुण काढ़तो? ना राजा साहब बिन हामी देखभाल करता। तो वो बेन ननी आपरे भाई री जान बचाई और बा राणी बणन रीवी उठे। अने आधो राज बिन भाई ने मिलियो अने बिने पनायो पतायो अने वाह वाह हे गया। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।